ए साल कतेक गर्मी करही रे, ताला बीड़ी हो गे साले गर्मी के मारे। अब मैं काला बताऊं रे भाई, आदमी मन करे त करे का? अब साले ला घर में रहिबे तभो ले घर ह नहीं सुहाय गर्मी के मारे। अब एदे पेड़ के छइहां में घलो बैठे हन तभो ले गरम गरम हवा ह मारत हे। अब कैसे करे जाए? त तुहर इहां तो कूलर हवे का रे? मार कूलर के ठंडा ठंडा हवा खात हो बेटा, अउ घर ह नहीं सुहाय कहत हच। सारा बेटा, मार कूलर हे कहत हच, आधा घंटा में कूलर के पानी सिरा जथे। हमन तो भरे भरे में साला हलाकान हो गे हन। अउ अतेक बेरा हो गे, ओ सारा करिया टेंगना ह नहीं दिखत हे। हमन ह एमे साला घाम तापत बैठे हन, आहा गर्मी में। ओ सारा टेंगना ला किथच रे, ओकर तो रोज के नाटक हरे बे। चल बे, हमन नहा के आबो, आहा गर्मी में साला थिथिर बिथिर लागत हे मोला। नहाबो त बने लागी रे भाई, चल। और भीरू लोग, तुम लोग इधर बैठे हो कुकुर बिलाई जैसे। अब तुमन ला का हो गे बे, सारा हो, गिंधुर कस मुंह ला बना दे हो। अब मैं का बताऊं रे भाई तुमन ला, मैं ह गांव के गली में कुकुर बिलाई कस गिंदर गिंदर के तुमन ला खोजे हंव, नहीं मिले हो त मैं कैसे करंव बताओ। देखे रे चिरपोटी, सारा ह देरी में आ गे हंव कहिके बहाना बनावत हवे। सारा करिया नहाए बर जाबो कहिके हमन ला तोर देखत देखत 2 घंटा हो गे मेरे। अउ ओतको में आ गे हस त बहाना बनात हस, अउ हमरे मन ऊपर चिल्लात हस, सारा कुकुर मुंह के। चल बे सारा बेटा हो, अतना गर्मी में अभी नहा के का करबे बे? अतका गर्मी में नहाबो त बने जात के घर तको नहीं पहुंचे रहन, अउ साले जस के तस हो जाबो। सीधा संझा बेरा नहाबो, उही ठीक रही। त सारा बेटा नहाए बर नहीं जान कहत हस, अतना गर्मी में का घाम तापत बैठे रहिबो रे दिन भर? तब ए साला नहाए बर जाबो ते टाइम पास घलो हो जाही, 4 घंटा तरिया में बुड़े रहिबो साला, गर्मी दही मही एक हो जाही। चुपा बे सारा हो, तरिया में 3-3 4-4 घंटा बुड़े रहू भैंसा बरोबर, त आँखी कान लाल हो जाही बे। तहन घर में जाबे तहन आँखी कान लाल लाल देखही दाई बाबू मन तहन नगद ले ठठाही सारा हो। ले ना, तहीं बता डर सारा, अतेक गर्मी में दिन ला कैसे काटना हे तेला। हाँ, त चलो ना बे, दिने ला तो काटना हे का? चलो आमा चुराए बर जाबो। ऐसे तो तोर आइडिया बुरा नहीं हे। कैसे हे भाई चिरपोटी, जाबो आमा चुराए बर? हव, हव, चलो जाबो। ओ दे पहाटे मन के बारी में मार लटटा के फरे हे कहत रहिसे हमर दाई ह। त तोर दाई गे रिहिस का रे चुराए बर? ते मैं बताए हे मोर दाई ह कहत हच। सारा करिया एक झापट मारहूं, जग ले आँखी बारही। ए का कहत हच? सियान समरथ ह आमा चुराही रे। नरवा पार लकड़ी लाने लगे रहिसे, त देखे हे त बतात रहिस हवे। अबे चलव न त रे, मुंह में पानी आवत हे, इही जगह लफर लफर मारत हव। चलव, अउ ये भद्दू ला देख, जब ले गर्मी छुट्टी होए हे, तब ले दिन रात सुतई बूता करत हे। ये दोनों झन डउका लइका हलाकान करके रख दे हे अजरहा मन ह। चल तो पहिली तेहा उठ ए जगह ले, अउ दोनों झन जाव बारी कोती, आमा ला राखे बर। नहीं ते भात बासी नहीं मिले तुमन ला। बता दे हंव, काला खाहू तुमन जानव। अई जावा ना रे भड़वा हो, अउ मुंह मुड़ा देखा। तोर जइसन कोढ़िया नहीं देखे हंव बाबू, यहाँ घर के काम बूता में घलो अलाली ग। तोर चक्कर में इहाँ मोला जर दिस दाई ह। सारा नान बुटिक नहीं हच, बड़े बड़े बात करत हस बे। अतका दिन होगे गर्मी छुट्टी ला होए, एक आध झन टुरा मन ला धर के जाते बारी राखे बर त कहाँ पाबे? हाँ गा होशियार, अउ तेहा घर में पहारो दाबे नहीं। मारहां थपरा ला तोर त जग ले आँखी बर जही सारा। हाँ, अउ मैं हा देखत रहूं कि नहीं। का कहे, का कहे? मारबे मोला मारबे? अरे, अरे, मारहां नहीं कहत हंव गा, दाई ला बता दूं कहत हंव। चल बे सारा गिंदोल मुंह के चुपचाप। अब तो चोरी होए के डर नहीं लागत हे, मैं हा जात हंव पेड़ के नीचे सोवत हंव, तेहा देखबे कोनो आए झन। सारा जा ना तहूं सो जा ना बे, बटेर के देखत हस। ए सारा टुरा ह अपन बापे कस पूरा कोढ़िया हवे। ए सारा डोकरा बइहा घलो हवे। अरे दादा रे, वहा दे सेम फरे रे भाई, मार लटर ले, खाए में मजा आ जाही, नमक मिर्चा में। अरे सारा चिमनी कले चुप रह ना बे, रखवार सुन डरही तो काम बिगड़ जाही फिर। अबे चुपा चुपा तुम दोनों, ओ दे बाप बेटा सुते हे, उठ जाही नहीं तुम। अब हमन ला प्लान बना के चुराए ला पड़ही, तभे एक एक बोरी धर के जाबो, मजा आ जाही साले ला। बताओ त कोन पेड़ में चढ़ही अउ कोन ह बिनही अउ कोन ह रखवार ला देखही तेला। अबे कोन हो रे सारा बेटा चोट्टा हो, मंझनी महीना आमा चुराए बर आए हो, इहाँ रखवार करइया सोवत हे तेमा चुराए बर आए हो साले हो। साला चोरहा हो, आज तुमन ला मरे जी ला मारहूं, नहीं बचाओं तुमन ला आज। अरे भागव ना रे सारा हो, अउ बोक बाएं देखत हवव, पकड़ाहू त नगद ले ठठाही सारा हो। आज तो तुमन ला कुदा कुदा के मारहूं साले हो, कोन गांव के हरे टुरा मन हते? ए बाबू, बाबू। अब तोला का होगे बे? ले त तेहा जा, ओ टुरा मन ला पकड़बे अउ पकड़ाही सारा मन ला नगद ले ठठाबे। मैं जात हंव, सोवत हंव। तोर गाल ला रफ ले मारहूं नहीं, तोर सुतई बुता निकल जाही। चल बे, पकड़न लागो मन ला। वाह गा निपोर के ददा, मही तोला हुदर के बताए हंव, अउ मुही ला खिसियावत हच। बाचे हरे ददा, अभी पकड़ाई तेन त सारा डोकरा नगद ले ठठा रितिस। तेहा कइसे रोवत हस बे, सारा मारे पीटे कस? सारा करिया, ये सब तोरे सेती हराय, अभी पकड़ाय रहितेन त कतना मार खातेन बे। का मोर सेती हराय बे? सारा तुहू मन तो बोले हो जाबो कहिके, अभी नहीं पकड़ाय रहितेव त खातेव नहीं, तोरे रहितेव त। सारा चोट्टा, तुही मन केहो कहत हस, हमन तो नहाय बर जाबो केहेन बे। सारा लबरा। नहीं, आमा चोराय बर जाबो डउका कहत हे। ले ना बे, तुमन के किचिर काचर बंद होगे होही त आमा के बोरी ल उतारव, मोर मुड़ी पिरात हे साले ला। सारा बेटा, इहाँ फट के हाथ में आ गे, अउ तोर मजाक सूझे हे बे। मार।